छत्तीसगढ़ शिक्षा विभाग लिहिस बड़का फैसला। कक्षा पहली से आठवीं तक के विद्यार्थी मन ला फेल नइ करे के दिहिस निर्देश। विद्यार्थी मन ला आघू के कक्षा म देहे जाही प्रवेश। लोक शिक्षण संचालनालय ले आदेश होइस जारी। छत्तीसगढ़ म निजी स्कूल के तर्ज म अब स्वामी आत्मानंद शासकीय स्कूल म भी नर्सरी कक्षा करे गई शुरू। छत्तीसगढ़ राज्य म पहली बार शुरू होवत नवा व्यवस्था ले हर बछर नर्सरी म पढ़इया 8120 लइकन ल मिलही लाभ। जांजगीर चांपा के ग्राम पंचायत रजगा म शासकीय राशि के जम के करे जावत हे बंदरबांट। उप सरपंच अउ सचिव मिल के बोर खनन के नाव म पंचायत के खाता ले निकालिस लाखों रुपया। कुछ ही दिन म 7 लाख के करिस गबन। दंतेवाड़ा किरंदुल के प्रकाश विद्यालय म बड़का हादसा होए ले बाल-बाल बचिस दू स्कूली लइकन। चलत स्कूल बस ले नीचे गिरिस दू छात्र। इमरजेंसी एग्जिट खुले से होइस ए हादसा। बस संचालन के बड़का लापरवाही आइस आगू। बालोद जिला के कुमुरकट्टा म एक युवक ल नाबालिग लड़की के घर म आधा रात घुसना परिस भारी। लड़की के परिजन मन युवक के जम के करिन पिटाई। घायल युवक के चलत हे इलाज। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र म छत्तीसगढ़ी फिल्म म स्पॉट बॉय के काम करइया युवक के चप्पल से अभिनेत्री ह करिस पिटाई। फिल्म म काम देवाय के बहाना अभिनेत्री ले युवक ह करत रहिस छेड़खानी। कोरबा केरवा गांव के एलएनटी कंपनी के यार्ड म होए डकैती के मामला म फरार मुख्य आरोपी हरियाणा ले गिरफ्तार। तीन आरोपी ला पुलिस पहिली ही कर चुके हे गिरफ्तार। लुटेरा मन चौकीदार ला बंधक बना के घटना ला देहे रहिन अंजाम। राजधानी रायपुर म आईपीएल मैच म सट्टा लगावत चार सटोरिया ला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले हजारों रुपया, मोबाइल अउ एक कार करे गइस जब्त। जशपुर के भोखी बरटोली गांव म तालाब म डूबे ले दू मासूम के होइस मौत। दूनों लइकन गांव से लगभग 1 किलोमीटर दूरिहा तालाब म गए रहिन नहाए। ये दौरान गहरा पानी म जाए ले दूनों के होइस मौत। गांव म पसरिस मातम। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।